अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम डिबेट सां गॾु मां आहियां मुंहिंजो मेज़बान फयाज़ नाइच ऐं मूं सां गॾु जेको आहे मुल्क जा ॿ सीनियर सहाफ़ी जनाब शाहीन कुरैशी साहब ऐं जनाब ज़ोहेब ज़रदारी साहब गॾु आहिनि ऐं गुफ़्तगू जो मौज़ू यकीनी तौर ते जेका शुरूआत कयूं था अॼु क़ौमी असेंबली जे अंदरि जेको कुझु थियो आहे। क़ौमी असेंबली जे अंदरि तव्हां ॿुधो जेके तक़रीरूं थियूं उन्हनि खां पहिरियों वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ साहब जेको आहे इत्तेहादियुनि खे जेका आहे उहो गुफ़्तगू कई इत्तेहादियुनि जे इजलास खे, उहा बि तव्हां ॿुधी हूंदी नाज़रीन। पर आख़िरी जेको आहे इहे प्रोग्राम शुरू करण खां पहिरियों मुल्क जो परॾेही मामलनि वारो वज़ीर ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी साहब जेको आहे उहो गुफ़्तगू करे रहियो हो। उन जी गुफ़्तगू जेका हुई उहा ॾाढी हिकिड़ी वाज़े ऐं बिल्कुलु क्लियर मौक़िफ़ हुननि एडॉप्ट कयो ऐं हुन चयो त हीउ जेको ऐवान जेको आहे जंहिंखे पार्लियामेंट चयो नथो उहो मदर ऑफ ऑल इंस्टीट्यूशन्स आहे ऐं उनखे को बि डिक्टेट नथो कराए सघिजे थो। ऐं ऐवान ऐं जेकॾहिं के माण्हू बेंच ते वेही जेकॾहिं हिन ऐवान जे बारे में या कंहिं वज़ीर आज़म जे बारे में के रिमार्क्स ॾियनि था पिया त उहो असां तौहीन जे दायरे में अचे थो पियो ऐं इदारे जी तौहीन करण खे असां हाणे बर्दाश्त न कंदासूं ऐं इहो जेको आहे असांजी जेका आहे इस्तेकाक कमेटी ॾांहुं वञणु घुरिजे। ऐं हुन काफ़ी तफ़सील सां ॻाल्हायो। हुन चयो त हाणे जेकॾहिं जज साहिबान असां वाज़े चयो आहे त असां 4-3 जे फ़ैसिले खे मञूं था, तंहिं करे असां जेको आहे जेको आख़िरी फ़ैसिले में जेको इहो चयो वियो त जेको आहे बिल जेको असां रद्द कयो हुनजो मतिलबु हुननि जेको फ़ैसिले में लिखी ॾिनो त ॼण चयो त अदम एतमाद आहे वज़ीर आज़म ते, त हुन चयो त अदम एतमाद जेकॾहिं आहे त 3 शख़्सनि ते आहे, छाकाणि त 4 जजनि जेको आहे उन खे रद्द कयो आहे। ॾाढो पुरमग़ज़ जेको आहे पंहिंजो गुफ़्तगू हुई ऐं हुन चयो त असां पंहिंजे विच में डायलॉग असां पाण कंदासूं। उन जे लाइ क़ौमी असेंबली या सेनेट जो फोरम आहे ऐं जेकॾहिं जज साहिबान खे डायलॉग जी एॾी ज़रूरत महसूसु थिए थी उहो पंहिंजो पाण में वेही ॻाल्हाइनि, छाकाणि त उते बि जेको आहे तमामु घणा मामला आहिनि। गुफ्तगू कंदासूं। शाहीन कुरैशी साहब, आपसे हस्ब रिवायत शुरू करते हैं। बिलावल साहब ने जो आज मैसेज दिया उससे पहले वज़ीर आज़म का खिताब भी आपने सुना, आज़म नज़ीर तारड़ साहब और इसाक डार साहब के खिताब भी आपने सुने, क्या कहेंगे? क्योंकि टाइम आज बहुत मुख्तसर है। जी, आज मुख्तसर है और इख्तिसार से करेंगे। और मैं समझता हूँ कि बिलावल भुट्टो ज़रदारी की स्पीच जो है वो बिल्कुल वाज़े है और बहुत ज़रूरतमंदाना है और उनकी आइन के साथ और पार्लियामेंट के साथ कमिटमेंट की वाज़े ऐलान है। और उन्होंने किसी चीज़ को जो है डिप्लोमेसी का शिकार नहीं बनाया, जबकि वो वज़ीर ख़ारजा भी हैं। उन्होंने वाज़े तौर पे कह दिया कि ये जो सुप्रीम कोर्ट की तरफ से आखिरी फैसले के अंदर जुमले लिखे गए हैं, और जब वो पार्लियामेंट काबीना के इजलास में वज़ीर कानून से और अटॉर्नी जनरल से वजाहत सुन रहे थे, तो उन्होंने ये महसूस किया है कि वो पार्लियामेंट के हुक्म को ना मानना पार्लियामेंट की तौहीन है और ये किसी सूरत में कबूल नहीं है, क्योंकि वो 3 नस्लों से ये देख रहे हैं और ये हमारे लिए अब काबिल बर्दाश्त नहीं रहा। और जो स्पीकर साहब को उन्होंने मुखातिब करके कहा कि ख़त से काम नहीं चलेगा, ये मामला इस्तेहकाक कमेटी में उठा के लेके जाएं। हमारे यहाँ तरीक़ाकार ये है कि अगर कोई हमारी पार्लियामेंट की तौहीन करता है या किसी रुकन की करता है तो उसका तरीक़ाकार तय है और इसे आप जो है ब्रीच ऑफ इस्तेहकाक जो प्रिविलेज होता है तो इसे इस्तेहकाकी कमेटी का इजलास करें। इसके अलावा उन्होंने ये कहा कि जो इससे पहले जो है लोगों ने इस्तीफे दिए तो 60 दिनों के अंदर जो ज़िमनी इलेक्शन होने थे वो इलेक्शन में ही नहीं कराए गए, और वो पेशावर हाई कोर्ट हो या लाहौर हाई कोर्ट हो वो स्टे पे बिठा दिया गया। कुरैशी साहब, अब मैं आपसे एक सवाल करता हूँ। जी हाँ कुरैशी साहब, जो हमने देखा इसाक डार जिस तरह बातें कर रहे थे, क्या होता है इलेक्शन नहीं हो जाएगा तो क्या हो जाएगा, मतलब उसका जो डिक्शन था वो बिल्कुल अपना गैर जमहूरी डिक्शन था। लेकिन उसके बरक्स जब बिलावल साहब ने बात की तो उसने बिल्कुल वाज़े अल्फाज में कहा कि हम ये एक दिन भी पीछे नहीं जाना चाहते और हम तो आइन के साथ खड़े होना चाहते हैं। तो वो जो डिक्शन नून लीग का डिक्शन जो हमारे सामने आया और पीपल्स पार्टी का डिक्शन सामने आया, नैरेटिव जो है उसमें कितना ज़मीन आसमान का फ़र्क था। बहुत ज़मीन आसमान का फयाज नाइच साहब फ़र्क है कि वो तो इस तरह लग रहा था कि
غیر سیاسی، ظاہر ہے وہ اتفاق مل کے جو ہے چارٹرڈ اکاؤنٹنٹ رہے ہیں اور انہیں یہ تانا بھی دیا جاتا ہے، لیکن جو پارلیمنٹ کے اندر جو بات ہوتی ہے اور آئین کی بالادستی کی اور سیاست اور تین تین نسلوں سے سیاست کرنے والے اور جو ہیں اس کے اندر سر پیش کرنے والے آئین کو بنانے والے لوگوں کی ٹریننگ ہوتی ہے کہ آج ہم یہ دیکھ رہے تھے کہ بلاول صاحب ان باتوں کو بالکل سیاسی انداز میں پیش کر رہے تھے، جس کے اندر وہ پڑوسی بلڈنگ کی توہین بھی رکھتے تھے، لیکن وہ یہ بھی کہتے تھے کہ آئین کے ری رائٹ کرنے کو بھی وہ نہیں مان سکتے. اور یہ ایک ज़ोहिब اصولی ज़रदारी موقف साहब ہے. को इंक्लूड करते हैं प्रोग्राम में. ज़ोहिब ज़रदारी साहब, तव्हां कीअं था ॾिसो अॼोको जेका गुफ़्तगू थी आहे, ज़ाहिर आहे सुभाणे बेंच बि वेहे थो पियो. फयाज़ साहब अॼु खां त सफ़ा जहिड़ो बाक़ाइदनि जी पाण वटि सिंधी में चवंदा आहिनि चोटा चोट थी वियो आहे. ऐं अॼु पार्लियामेंट पाण क्लियरली चई छॾियो आहे त जेको सियासी मामला आहिनि उहे सियासी पार्टियूं, सियासी लीडर या पार्लियामेंट ॾिसंदी ऐं अदालत वेही पंहिंजे अंदर जो मामिलो ठीकु करे. ऐं अदालत पंहिंजी मुशावरत पाण जजनि सां वञी चीफ जस्टिस करे. बिलावल साहब जो इहो वाज़े पैगाम आहे. ऐं उनखां पोइ स्पीकर साहब जे तरफ़ां इहो त ख़त लिखियो वेंदो चीफ जस्टिस खे ऐं उनखे ॿुधायो वेंदो त भई ही जेको पार्लियामेंट जे बारे में जेके शयूं अची रहियूं आहिनि या उनजे ख़िलाफ़ जेके फ़ैसिला थी रहिया आहिनि, जेका पार्लियामेंट जी तोहीन थी रही आहे, उन ते जेके बि मेंबर आहिनि उहे इंतिहाई माना परेशानी में आहिनि या हिकिड़ो अजीब क़िस्म जी उनजी कैफ़ियत आहे. त मुंहिंजे ख़्याल में इहो बि हिकिड़ी सुठी शइ आहे. ऐं सुभाणे चीफ साहब जी तरफ़ां मोहलत ॾिनल हुई ऐं सभिनी पार्टियुनि खे चयल हुयो त पाण में मुशावरत करे कोर्ट खे ॿुधायो. तो मुंहिंजे ख़्याल में सुभाणे जी त नौबत जी कोन्हे. अॼु ई चीफ जस्टिस साहब खे सियासी पार्टियुनि ॿुधाए छॾियो आहे त असां किथे बीठा आहियूं. ऐं रही ॻाल्हि जेका इस्तेहकाक जी कमेटी जो मामिलो आहे त उहो मुंहिंजे ख़्याल में क़ानूनी तौर ते अञा एतिरो मज़बूत कोन्हे जो तव्हां माना उनखे कंहिंखे घुराए वठो. तोहिन अदालत जी सज़ा हिन वक़्त ताईं बि आइन में कानून में वाज़े आहे, पर तोहिन पार्लियामेंट जी सज़ा अॼु ताईं बि न थी सघी आहे. पर उनजे बावजूदि पार्लियामेंटेरियंस खे इहो राइट त ज़रूरु आहे त जेकॾहिं को अमल उनजी प्रिविलेजिस जे ख़िलाफ़ थिए थो त हो प्रिविलेज मोशन आणे सघनि था या इस्तेहकाक कमेटी में उन माण्हू खे घुराए सघनि था. ॾिसूं तो कहिड़ा न टिनि माण्हुनि खे नाला त मुंहिंजे ख़्याल में न कया विया आहिनि, पर सम्झ में अचे पियो त उहे टे माण्हू कहिड़ा आहिनि. त उहा बि ईंदड़ वक़्त में ख़बर पवंदी. मुंहिंजे ख़्याल में अॼु हिकिड़ी चिटी नमूने सां महाज़ाराई साम्हूं अची चुकी आहे. ऐं अॼोकी जेका बिलावल साहब जी स्पीच आहे उहा ज़रूरु अदलिया खे बैकफुट ते वठी वेंदी ऐं डिफेंसिव ज़रूरु कंदी. छाकाणि त उहो चए थो त ॻाल्हि आइन जी आहे त असीं पाण बि चाहियूं था, छाकाणि त आइन जी जेका बानी पार्टी आहे उहा पाकिस्तान पीपुल्स पार्टी आहे. आइन जे लाइ कुर्बानियूं ॾींदड़ बि पाकिस्तान पीपुल्स पार्टी आहे. जमहूरियत लाइ जान जो नज़रानो ॾींदड़ पीपुल्स पार्टी आहे. तंहिं करे उहा कीअं चाहींदी त को गैर आइनी कमु थिए ऐं चूंडूं जेके आहिनि से वक़्त ते न थियनि. पर हिक ई सूबे में इलेक्शन थियणु ऐं टिनि में न थियणु, वफ़ाक़ में न थियणु, त ज़ाहिर आहे इहो हिकिड़ो वन यूनिट जी जेका आहे हिकिड़ी निशानी हूंदी. ऐं वन यूनिट जी सभ खां वॾी मुख़ालिफ़ जेका आहे पीपुल्स पार्टी रही आहे या ख़ासि तौर ते सिंध जो जेको वन यूनिट जे हवाले सां जेको रद्द अमल आहे उहो माज़ी जो हिकिड़ो वॾो तारीख़ी हिसो आहे. त मुंहिंजे ख़्याल में हिकु भेरो ॿीहर जेकॾहिं अहिड़ी का कोशिशि कई वेंदी त उहो वन यूनिट जे मणण जी हूंदी जेको एॾो वॾो स्टांस पीपुल्स पार्टी जो आहे. छो त जीअं तव्हां इसाक डार जी ॻाल्हि पई कई या ॿियनि पार्टियुनि जो एॾो को जमहूरी तरीक़े जो रद्द अमल न आहे, पर पीपुल्स पार्टी जो मुकमल तौर ते जमहूरी ऐं पार्लियामेंटी रद्द अमल आहे सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते. ऐं मुंहिंजे ख़्याल में अॼु चीफ साहब खे वाज़े तौर ते पैगाम बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जी स्पीच में मिली वियो आहे. अच्छा कुरैशी साहब, आप क्या एक्सपेक्ट करते हैं चीफ जस्टिस और बेंच से कल के हवाले से? देखिए, जो इन्होंने जो एक और शहरी की दरख्वास्त पर मुल्क में एक दिन में इलेक्शन कराने के लिए जो फौरी जल्दी कर दिया था, उसी दिन मंजूर करके और उस पर हेयरिंग कर ली थी, उसकी भी कल समाअत है और उसका बेंच बना दिया है. और आप ये देखें वही 3 जजेस हैं जिसके अंदर जस्टिस इजाज हैं, जस्टिस मुनीब हैं और वो खुद हैं. बंदयाल कोर्ट एक और तरह बन गई. और आप अगर एक और चीज़ देखें, जो अगला रोस्टर आया अगले हफ्ते का, उसके अंदर जस्टिस जो है गाजी फाइज ईसा और जस्टिस सरदार तारिक मसूद को अगले पूरे हफ्ते में किसी बेंच में शामिल नहीं किया गया. तो कहने का मतलब है कि जो अता बंदयाल साहब का जो है नज़र आ रहा है कि वो एक जो जिस तरह लेके चल रहे हैं वो पूरा हाउस इन ऑर्डर लिए बगैर अपने मंजिल की तरफ जाना चाहते हैं. गरचे यहाँ पे ऑडियो लीक हो रही हैं. आज भी पार्लियामेंट में एक मौजूद रुकन पार्लियामेंट ने कहा कि कानून लॉ पे चलें, मदर इन लॉ पे ना चलें. तो इतना ज़्यादा कुछ हो जाने के बावजूद अगर सीनियर पियोनी जज को अगले एक हफ्ते के बेंच में नहीं लेते, आप
قاضی طارق صاحب کو نہیں لیتے تو اس کا مطلب ہے کہ آپ ان ہاؤس نہیں کرنا چاہ رہے, آرڈر نہیں کرنا چاہ رہے. اور بلاول صاحب نے بھی اس کا اظہار کیا ہے کہ ہم نے ان کے ساتھ 4-3 کے جج پہ انہوں نے کامنٹ کیا ہے تقریر میں کہ بینچ کے ساتھ اظہار یکجہتی کیا ہے پارلیمنٹ نے, 3 کے خلاف عدم اعتماد کیا گیا ہے. اور دوسرا وہ یہ شبہ ظاہر کر رہے ہیں کہ دال میں کچھ کالا ہے. اس کا مطلب یہ ہے کہ وہ اس کو شک اور شبے کی نظر سے دیکھ رہے ہیں کہ کیونکہ خیبر پختونخوا کے الیکشن کا بھی ذکر نہیں ہے, اگر آئین کے مطابق ان کے دعوے کو مانا بھی جائے کہ انہیں آئین کا مروڑ زیادہ اٹھ رہا ہے, تو وہ پھر انسان کو سوال یہ آتا ہے کہ کے پی پہ کیوں نہیں ہے. اور باقی بھی یہ بات جو ہے سمجھ میں آ رہی ہے کہ نہ یہ اپنے ہاؤس کو آرڈر میں لانا چاہتے ہیں. اسی لیے آج بلاول بھٹو صاحب نے 2-3 اشارے. قریشی صاحب, جو آج خود بلاول صاحب نے خود کہا کہ تقریروں سے اور خط سے بات نہیں بنے گی, اب کیا جس طرح زہیب زرداری صاحب کہہ رہے ہیں کہ ہمارے ملک کے اندر توہین عدالت کا قانون تو ہے لیکن توہین پارلیمنٹ کا کوئی قانون نہیں ہے, کیا یہ ریفرنس بھیجتے رہیں گے اور وہ وہاں پہ اپنا سرد خانوں کے حوالے ہو جائیں گے؟ کیونکہ اب تک جو کچھ ہوا ہے, جو ثاقب نثار صاحب کے فیصلے سامنے آئے ہیں, اس کے بعد کے فیصلے سامنے آئے ہیں, اب جو فیصلے ہو رہے ہیں, جس طرح پارلیمنٹ کے اندر ایک مرتبہ نہیں کئی مرتبہ معزز ارکان اسمبلی نے اور سینیٹرز نے کس طرح اس سارے فیصلوں کو اپنا وہ دیا ہے, اور ایک ول آف دا پارلیمنٹ کے باوجود بھی دوسری طرف سے یہ کہا گیا, جس کا آج بلاول صاحب نے کہا کہ وہ اتنا ایگریسو فیصلہ دیا کہ یہ وزیر اعظم پہ عدم اعتماد ہے, یعنی وہ جو اپنا بل ریجیکٹ ہوا. تو اس طرح کی لینگویج یعنی حکومت کے خلاف اپنا سپریم کورٹ یہ کر دے کہ حکومت گر گئی خدا نخواستہ, اس طرح کی باتیں اگر وہ فیصلوں میں لکھیں گے تو یہ اس کے لیے کچھ قانون نہیں ہے. ملک کچھ سارے بے بس ہے, کچھ کر نہیں سکتے, جس طرح زہیب زرداری صاحب نے کہا کہ اس کے لیے ہمارے پاس قانون ہی نہیں ہے. دیکھیے, قانون ہو یا نہ ہو, یہ فیصلہ ہو چکا ہے کہ پارلیمنٹ جو ہے اپنی بالادستی کو منوانے کے لیے ڈٹ چکی ہے. یہ بہت پہلے سے نظر آ رہا ہے, پاکستان کی تاریخ میں اس کی نظیر نہیں ملتی. آج پھر بلاول بھٹو صاحب نے یہ کہا ہے کہ یہ لوگ 1 یونٹ کو دوبارہ آزمانا چاہتے ہیں, اور کان کھول کے سن لیں, اور آپ جتنے بھی سربراہیں اپنے گریبان میں جھانکیں. اور انہوں نے کافی سخت طریقے سے یہ کہا ہے کہ کسی کو اختیار نہیں ہے سپریم کورٹ کو کہ وہ آئین میں ترمیم کرے, اور وزیر اعظم کیسے کہہ سکتے ہیں وزیر اعظم کو کہ پارلیمنٹ کو بھول جاؤ. تو انہوں نے کہا ہے کہ عطر من اللہ صاحب نے کہا تھا کہ صوبائی اسمبلیوں کے ڈیزولوشن کو, ان کو ڈیزالو کرنے کو بھی غور سے دیکھیں. آپ تو اپنے ججوں کی بات بھی نہیں سنتے. انہوں نے لفظ استعمال کیا کہ پوری ڈھٹائی کے ساتھ جو ہے آپ نے نہیں سنا. تو اب جو آپ جوڈیشری کی پنچایت میں ڈائیلاگ کرنا چاہ رہے ہیں اس میں بھی کچھ نہیں ہوگا. سارے ادارے کے سربراہ ہوش کے ناخن لیں کہ تاریخ انہیں کیسے یاد کرے گی. کیا وہ تاریخ کے اندر جو ہے ٹائیگر فورس کے ممبر کے طور پر مانے جائیں گے یا تاریخ میں اپنا نام سنہری حرف سے لکھوائیں گے؟ انہوں نے ایک اپنا معافی ضمیر بڑا واضح طور پر ایک مدبر اور ایک قومی لیڈر کے طور پر پیش کیا ہے. انہوں نے صدر پاکستان کو بھی بتایا کہ وہ پارٹیزن کا رول ادا کر رہے ہیں, اور جو ہے اسی طرح موجودہ صدر اور چیف جسٹس ماضی طرح میں جس طرح ان کو یاد کیا جاتا ہے برے نام سے, میں چاہوں گا کہ آپ کو برے نام سے یاد نہ کیا جائے. اور پارلیمنٹ کے حکم کو قریشی صاحب اس میں ایک اور ایشو جو ہے وہ شامل کرتے ہیں پروگرام میں, وہ ہے اپنا جنرل باجوہ کے حوالے سے ایک انکشاف ہوا ہے جو عباس ناصر صاحب کی کتاب ریسنٹلی آئی ہے. آج ڈان میں جو ہے وہ واشنگٹن ڈی سی کے ان کے جو بیورو چیف ہے انور اقبال صاحب, اس نے وہ اپنا خبر فائل کی ہے کہ وہ جو افغان فارن منسٹر ہیں وہ کہتے ہیں کہ ہم نے ہندوستان کے ساتھ تعلقات کے لیے جو بات چیت کی تھی اس کا مشورہ باجوہ صاحب سے لیا تھا, اس سے مشورہ کر کے ہم نے وہ شروع کیا تھا. کیا کہیں گے آپ؟ دیکھیں نا, اگر کیونکہ اس سے پہلے ہم نسیم زہرا اور اپنا اس کی باتیں سن چکے ہیں, احمد میر کی بات پہ بھی. جی تو کشمیر کے معاملے میں بھی جو ہے جنرل باجوہ اور عمران خان جو ہیں
उनकी तरफ जो उंगलियां उठी हैं उस पर जो है वो कोई जवाब अभी तक नहीं आया, लेकिन ये बड़ी गहरी जो हैं इशारे मिले हैं। और चूंकि ये 25 सहाफ़ियों की मौजूदगी में और उस इजलास में उस हॉल में बैठ के बातें की गई जहां कोर कमांडर कॉन्फ्रेंस होती है, और इसको 2 के अलावा मजीद तीसरे भी एक सीनियर सहाफ़ी हैं, उन्होंने इसे इंडोर्स किया है और भी लोगों के साथ इसी तरह की बातें की हैं। तो अगर जनरल बाजवा बतौर आर्मी चीफ और चीफ एग्जेक्टिव के तौर पे इमरान खान अगर इस तरह के मामलात देख रहे थे तो ये पाकिस्तान की सलामती के हवाले से बहुत इम्पोर्टेंट क्वेश्चन है। फिर इसी तरह से दहशत गर्दों को पार्लियामेंट के अंदर लाए बगैर जो है वो इजाज़त दे देना, ये कोई गैर मामूली बात है, ये कोई आम बात नहीं है कि जिसके समरात हमने गुज़िश्ता रोज़ भी वहाँ पर जो धमाके हुए हैं और हम ये कोशिश करते हैं, प्रोड्यूसर साहब को रिक्वेस्ट करते हैं कि वो शायद अनवर इकबाल साहब से रब्ता हो जाए हमारा, तो उससे मजीद डिटेल भी ले सकें। ले लें जी। जी ज़ोहैब साहब। फया साहब, इहो बाजवा साहब जे जहिड़े नमूने सां शयूं साम्हूं अची रहियूं आहिनि, ऐं मुंहिंजे ख़्याल में पाण या त हामिद मीर या कंहिं ॿिए सहाफ़ी शायदि मूंखे हाणे उहो जो नालो ज़हन में कोन पियो अचे, उन इहो चयो त इहा बि हिकिड़ी मार्शल आई हुई, जेके 6 साल बाजवा जा आहिनि उनखे बि तव्हां मार्शल लॉ में ई काउंट कयो। मतिलबु हुन समूरा मामला पंहिंजी मर्ज़ी सां हलाया पिया। इमरान ख़ान बार बार उन जा इंकिशाफ बि करे पियो। एतिरे ताईं जो इमरान ख़ान साहिबु हिकिड़ो वॾो जेको मामिलो ॿुधायो त भई हुन असेंबलियूं बि जेके आहिनि बाजवा जे चवण ते टोड़ियूं, जॾहिं त बाजवा जे रिटायरमेंट जी तारीख़ ॿी आहे ऐं असेंबली टुटण जी तारीख़ ॿी आहे। बहरहाल उन खां अलावा बि शयूं आहिनि। ॻाल्हि इहा आहे त बाजवा साहब जो जेको तव्हां नसीम ज़हरा ऐं ॿियो पंहिंजो हामिद मीर वारे प्रोग्राम जी ॻाल्हि था कयो, त उन में वॾो इंकिशाफ आहे, हिकु अहिड़ो इंकिशाफ आहे जिते कोर्ट मार्शल थियणु खपे हुनजो। ऐं उनजी कल्ह तरदीद बि कई आहे DGISPR जेका कल्ह की जेका प्रेस कॉन्फ्रेंस में हुन चयो त असां एतिरी ताक़त रखूं था जो असां भारत में अंदरि घिड़ी करे बि हुनखे मारे था सघूं। ऐं वरी उन वक़्तु असांजो अॻूणो सिपह सालार कहिड़े क़िस्म जूं ॻाल्हियूं करे रहियो जेके शायदि हिते मां ॿुधाए बि कोन थो सघां। त इन सॼे रीजन में इन क़िस्म जूं शयूं बाजवा ज़रूरु करे रहियो हुयो। ऐं मां सम्झां थो त अॼु जी मुल्क जी तबाही में जिते इमरान ख़ान जे 4 सालनि जो हथु आहे त उते बाजवा जे 6 सालनि जो बि हथु हिन मुल्क जी तबाही में ज़रूरु आहे। ऐं उन में ॿिन्ही खे पाण आजो करार नथा रही सघूं। उन में विच में खणी जेको रोल आहे उहो फैज़ हमीद जो बि आहे, पर सॼी ज़िम्मेवारी जीअं बाजवा फैज़ हमीद ते उछलाए थो ईअं वरी ईअं कोन्हे को। पर मुंहिंजे ख़्याल में इन्हनि 3 माण्हुनि जा जेका ट्राइका हुई, इन ट्राइका अहिड़ो असरु कयो इन 4 ऐं 6 सालनि जे पीरियड जे दौरान जो मुल्क सॼी दुनिया में अकेलो थी वियो, माशी तौर ते तबाही जे किनारे ते पहुची वियो, इख़लाक़ी तौर ते सियासी तौर ते हिन वक़्तु इदारनि जी जेका जुंडापट लॻी पई आहे इन जो ॿिज उहो 2018 में ई पोखियो वियो। त मुंहिंजे ख़्याल में इन्हनि सभिनी गुनाहनि जी जेका ज़िम्मेवार उहे इहे 3 माण्हू आहिनि। ऐं उन खां अलावा अफ़गानिस्तान वारी जेका तव्हां ॻाल्हि पे कई त बिल्कुलु इन में को शक कोन्हे। असां वटि फैज़ हमीद जो त तव्हांखे यादि आहे जॾहिं अमरीकी फ़ौज वापसि वञी रही हुई त असांजी हुकूमत क्रेडिट पे खयूं ऐं चयो पिए त हीरो आहे इहो फैज़ हमीद जंहिं अमरीका खे हितां भॼण ते मजबूर कयो, जॾहिं त उनजो बैकग्राउंड छा आहे मुंहिंजे ख़्याल में इहा सभिनि खे ख़बर आहे। त हिन वक़्तु जेका इन क़िस्म जी जेका प्रेस कॉन्फ्रेंस हुई जेका कल्ह DGISPR जी, मुंहिंजे ख़्याल में उनजो इंतिहाई अहम वक़्तु सिलेक्ट कयो वियो ऐं उन में हुन खोड़ सारियूं शयूं ॿियूं जेके कयूं, पर साॻिए वक़्तु हुन इहो बि ॿुधायो त जेका डिफेंस मिनिस्टर तरफ़ां DGI तरफ़ां जेका हिकिड़ी ब्रीफिंग ॾिनी वई चीफ जस्टिस खे, असां उन रिपोर्ट सां गॾु बीठा आहियूं। त मतिलबु आहे त उन्हनि कल्ह बि वाज़े कयो आहे त असां वटि सिक्योरिटी जा इशूज़ आहिनि, असां ट्रूप्स नथा ॾेई सघूं। पर हाणे उनजे बावजूदि हुन चयो त जेकॾहिं को बि अहिड़ो मामिलो अचे थो त उहा डिफेंस मिनिस्ट्री जी मर्ज़ी हूंदी आहे त उहा ट्रूप्स ॾिए थी या नथी ॾिए। त मुंहिंजे ख़्याल में फ़ौज कल्ह बि वाज़े कयो त उहा गैर सियासी आहे। लेकिन कुरैशी साहब और ज़ोहैब साहब, ये जो मामला है, ये मैं जो आज दोनों चीज़ों को मिला के देख रहा हूँ कि ये अपना आज बिलावल साहब की आप स्पीच सुने, वो भी ये कह रहे थे, या उससे पहले जो उसने स्पीच की थी नेशनल असेंबली में, आप उसको भी याद करें, वो कह रहे थे कि वो हमीद गुल भी था, वो उसने नाम लिए, मैं उसको कोट एंड कोट कह रहा हूँ, हमीद गुल का नाम लिया, ज़हीरुल इस्लाम का नाम लिया, पाशा का नाम लिया, सबके नाम ले लेके, और फिर उसने एक तरह से जजेस के अंदर जो है साकिब निसार से लेकर सबके नाम लेके उसने कहा जब हमारे मुल्क की तारीख के अंदर अब वो पिछली बातें तो छोड़ देते हैं कि ज़ियाउल हक को इसने वैलिडेट किया या ज़ियाउल हक ने खुद क्या किया, अपना जस्टिस मुनीर ने क्या किया, अयूब खान के साथ किस तरह हम चले, उसने मुल्क के साथ क्या किया,
وہ جو اپنا منیر صاحب کی کتاب ہے جس میں وہ بنگالیوں کے بارے میں وہ ریمارکس دے رہے تھے کہ وہ ساری تاریخ ہمارے سامنے ہے. کیا آج جب ہم سن رہے ہیں کہ پارلیمنٹ ایک بلاول صاحب نے کہا کہ لکیر کھینچ رہے ہیں, تو لکیر جب کھینچ رہی ہے تو کیا ہم وہ جو بنگلہ دیش کے اندر ہوا کہ وہ جو سارے وہ لوگ جو اس سارے قضیے کے اس سارے خرابی کے اپنا ذمہ وار جن کو ٹھہرایا گیا تھا ان سب کے خلاف کیسز چلے اور سب کے اوپر جو ہے وہ مقدمے ہوئے اور سب کو سزائیں ہوئیں, کیا اب جب ہم ایک نئی شروعات کے لیے جا رہے ہیں تو ہمیں جو اس سلسلے میں, کیونکہ یہ تو جو اپنا حامد میر صاحب اور رسیم زہرا نے انکشاف کیا, اس کے بعد جو آج جو اپنا یہ اپنا نئی کتاب جو اس کے حوالے سے اپنا انور اقبال صاحب نے وہاں سے خبر دی ہے, تو یہ تو پاکستان کی سیکیورٹی کی سیویئر بریچ ہے, شیئر بریچنگ ہے آف دا سیکیورٹی پالیسی آف دا پاکستان. تو جب یہ اس طرح کے اپنا باتیں ہوتی رہیں اور اس طرح کی معاملات ہوتے جائیں تو کیا یہ ساری کچھ ہو گئی بس اب مٹی پاؤ آگے بڑھو کی بات ہوگی؟ کیا یہ دونوں جو ہمارے جو ہولی کاؤز ہم نے دو اداروں کو بنایا ہوا ہے, تو کیا اب بھی یہ سلسلہ اس طرح چلے گا کہ وہ جو کچھ کر گزرے ہیں اب وہ روز آ کے ثاقب نثار بیٹھتے ہیں کہ میں نے ڈیم فنڈ بنایا اور میں نے 5 رکنی کمیشن اپنا اس کا ممبر بنایا, ان لوگوں نے انویسٹ کی, اب سپریم کورٹ انویسٹنگ کر رہی ہے, یہ مذاق چل رہا ہے. لیکن اس کو بھی وہ آ کے وضاحت کے ساتھ کہتا ہے کہ میں نے وہ انویسٹمنٹ کرایا, یعنی سپریم کورٹ کے جج صاحبان انویسٹمنٹ کے بارے میں فیصلے کرتے ہیں, ایک فنڈ قائم کرتے ہیں, پیسے کلیکٹ کرتے ہیں جس کا بلاول صاحب نے ذکر کیا, پھر اس کی انویسٹمنٹ کرتے ہیں. اب یہ ہے ہمارا حال ملک کا, کس طرح چلے گا یہ سارا سلسلہ؟ نہیں, یہ ملک جو ہے, میں پہلے بھی آپ کو یہ درخواست کی تھی اور گزارش کی تھی کہ ہے تو بڑا الارمنگ لگتا ہے, لیکن پاکستان کی تاریخ کے اس دھانے پہ ہم بات کر رہے ہیں جہاں پاکستان کے پارلیمنٹیرین ایک اپنا موقف لے چکے ہیں, جس کی آپ نے درست نشاندہی کی کہ بلاول صاحب نے کہا کہ ہم نے سارا برداشت کیا, کتنے پرائم منسٹروں کو پھانسی لگائیں گے, کتنے پرائم منسٹروں کو توہین عدالت پر ہٹائیں گے, اب ہم نے لکیر کھینچ دی ہے, کسی کو اجازت نہیں دیں گے. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ پاکستان کے اندر فوجی اسٹیبلشمنٹ کے بعد جوڈیشل اسٹیبلشمنٹ نے کافی تباہی مچائی ہے, اور یہ پارلیمنٹ موقف لے چکی ہے کہ وہ جو ہے اپنی سپرمیسی آف پارلیمنٹ پہ کوئی نہیں کمپرومائز کریں گے, اور جو مستقبل کی جو قیادت ہے اور سیاسی لائن جو کھینچی جا رہی ہے اس ملک میں وہ بلاول بھٹو کے ذریعے کھینچی جا رہی ہے, جو ایک عزم بھی بہت رکھتے ہیں اور وہ نواسے ہیں ذوالفقار علی بھٹو کے اور وہ صاحبزادے ہیں شہید بی بی کے. انہوں نے یہ سارا پروسیس دیکھا ہے, جانوں کی قربانی دی ہے, اور آج بھی اسمبلی کے اندر جانوں کی قربانی دینے کے بھی الفاظ سنائی دیے ہیں مختلف مقررین میں. تو یہ میں سمجھتا ہوں کہ یہ سسٹینیبل نہیں ہے, کیونکہ سپریم کورٹ کے اندر بھی 7 ججز ایسے ہیں جو جمہوریت سے اور اصولی موقف کے ساتھ کھڑے ہیں. تو یہ میرا خیال ہے کہ منطقی انجام تک معاملات جانے والے ہیں, اور جو اشارہ تھا کہ سارے سربراہ اپنے لیکن قریشی صاحب 5 ججز ادھر کھڑے ہیں, 6 ججز ادھر کھڑے ہیں, جو بھی ہے, لیکن آئین کو ری رائٹ کر دیا نا, ساری پارلیمنٹ کہہ رہی ہے. آج بھی کہا گیا وزیر اعظم کی طرف سے بھی اور فارن منسٹر کی طرف سے بھی کہ وہ جو ووٹوں کو نہ گننے کا جو فیصلہ تھا وہ آئین کو ری رائٹ کرنے کے برابر تھا. وہ آئین کو ری رائٹ کر گئے نا, تو بھلے 4 جج ادھر ہیں 5 جج ادھر ہیں, اس سے کیا فرق پڑتا ہے, لیکن ان لوگوں نے ڈکٹیٹ کرایا پارلیمنٹ کے پاورز استعمال کرتے ہوئے, آئین کے اندر اپنے فیصلے کے تھرو ترمیم کی ان لوگوں نے. اسے تو مسترد کیا گیا ہے, اس کو غیر آئینی اور غیر قانونی اقدام کیا ہے. بلکہ 63A کو کے بارے میں بلاول صاحب نے ساتھیوں سے رائے لی کہ وہ جو اسمبلی کے اندر جو ہے ووٹ نہ ڈالنے کا حق ہے, تو وہ انہوں نے اپنے ساتھیوں سے تقریر کے دوران پوچھا. تو اس سے پہلے بھی یہی بات ہے کہ 63A کی جو ری انٹرپریٹیشن ہے آئین دوبارہ اثر نو تحریر کرنے کے مترادف ہے. یہ کیسے پارلیمنٹ اس کو تسلیم کر لے گی؟ سارے تنازع کا سبب ہی یہاں سے ہے, اور یہ ریورسل کے لیے کام ہوگا. آپ دیکھیے گا, میں آپ کو بتاتا ہوں کہ اگر اس کو زویب زرداری صاحب کو آخری موقع دیتے ہیں, آخری ان کے کلمات ایڈ کرتے ہیں. زویب صاحب.
तव्हां छा था सम्झो त हीअ जेसि ताईं एहतसाब न थींदो असांजे हिननि जे बारे में हिननि ॾींहंनि में जेको मुल्की तारीख़ जे बारे में जेके स्पीचिस थियूं पार्लियामेंट जे अंदरि कहिड़े नमूने सां इन्हनि ॿिन्ही इदारनि जेको आहे ज़िया जी सूरत में, अयूब जी सूरत में, मुशरफ जी सूरत में, याहिया जी सूरत में, या जेको आहे बाजवा जी सूरत में, जहिड़े असां नमूने सां असांजे जर्नलनि असांजे इदारे खे, पार्लियामेंट खे ऐं पार्लियामेंटी डेमोक्रेसी खे जे मथां जेको राता आया आहिनि, या ॿिए तरफ़ जस्टिस मुनीर खां वठी पंहिंजो जेको आहे साकिब निसार खां वठी, उनखां पहिरें उनखां बाद में नसीम हसन शाह खां वठी हीउ जेको आहे हाणे जेको चकर हले पियो उनजे बारे में जेको पार्लियामेंटेरियन जो व्यू पॉइंट आहे, छा इहे समूरा गुनाह जेके आहिनि इन जो एहतसाब करण खां सवाइ असां अॻिते का बहितर शुरूआत करे सघूं था? फयाज़ साहब, पाण जे मुल्क में जॾहिं बि आमृत जो बूटो लॻो आहे उनजी आबियारी हमेशह अदलिया कई आहे, उनखे वैलिडेट करे, उन्हनि खे आइन में तरमीमनि जो हक़ ॾेई करे, रेफरेंडम जी इजाज़त ॾेई करे, पंहिंजी मर्ज़ी जो एग्ज़िक्यूटिव ऑर्डर्स हलाइण जे मुख़्तलिफ़ तरीक़ा ॾेई करे उनजी आबियारी हमेशह अदलिया ई कई आहे। ऐं हाणे बि ॾिसो न तव्हां जेका कुझु कल्ह ॿ ॾींहं अॻु में जेका हिकिड़ी ऑडियो आई आहे जंहिंमें हू हमारा वॾे जी ससु साहिबा बि चए थी त हिकु त ये कम वक़्त जो मार्शला बि नहीं लगा रहे, माना ही चाहिनि था त हुकूमत जमहूरियत न हुजे, भली मार्शला बि लॻे, त हमेशह नज़रिया ज़रूरत तहत हिननि कमु कया आहिनि। मुंहिंजे तव्हां सवेर जेको शाहीन साहब ॻाल्हि पे कई, तव्हां बि ॻाल्हि पे कई त जेका फ्लोर क्रॉसिंग वारी जेका बिलाल साहब हुन में ॻाल्हि कई आहे, त उहो जेको फ़ैसिलो आयो, छा भला उहो फ़ैसिलो सिर्फ़ु पंजाब असेंबली ते लागू थींदो या उहो सॼे मुल्क में लागू थींदो? हाणे जेको आज़ाद कश्मीर में जेको थियो आहे वज़ीर आज़म त उहो थियो आहे जेको पीटीआई नामज़दगी न कयो, हिन जे ख़िलाफ़ मेंबर जेके आहिनि पीटीआई जे क़ाइद जे ख़िलाफ़ आहिनि, त छा उहो वज़ीर आज़म क़ाबिल क़बूल आहे? पर जेकॾहिं हमज़ा शहबाज़ थी थो वञे त उहो क़ाबिल क़बूल न आहे। हाणे छा उहो फ़ैसिलो आज़ाद कश्मीर ते लागू नथो थिए? त मुंहिंजे ख़्याल में असां वटि अदलिया या ॿिया जेके बि इदारा आहिनि उहे नज़रिया ज़रूरत तहत वक़्त में पंहिंजे हिसाब जे, पंहिंजे मफ़ाद जे हिसाब सां पंहिंजा फ़ैसिला ऐं पंहिंजा अख़्तियार इस्तेमालु कंदा रहिया आहिनि। हाणे ख़बरूं इहे अची रहियूं आहिनि नज़रिया ज़रूरत जो लफ़्ज़ बि हाणे हेॾो मोहतात थी छो ॻाल्हाइजे? सिधी सी ॻाल्हि आहे त आइन जी वायलेशन कंदे फ़ैसिला कनि था पिया। बिल्कुलु, ऐं मां तव्हांखे ॿुधायां न, हाणे जेको सुभाणे ताईं हिन हुकूमत वेट कयो आहे, त सुभाणे ॾिसूं त सुप्रीम कोर्ट छा थी ॻाल्हाए। न त हिननि इहो फ़ैसिलो करे वरितो आहे अंदरूनी तौर ते त शहबाज़ शरीफ़ हिकु भेरो ॿीहर पार्लियामेंट मां एतमाद जो वोट वठंदो, ऐं जॾहिं उहो एतमाद जो वोट वठंदो त उनखे आइनी तौर ते, क़ानूनी तौर ते, इख़लाक़ी तौर ते हिकिड़ी बरतरी मिली वेंदी, हिकिड़ी ताक़त मिली वेंदी, ऐं थी सघे थो जेकॾहिं मामला न सुधरिया त इहे ख़बरूं अची रहियूं आहिनि त एतमाद जे वोट वठण खां पोइ जज साहब जो एहतसाब करे सघनि था, जीअं तव्हां चओ त उनखे प्रिविलेज कमेटी में भी घुराए सघनि था, नथा सघनि, या उनके खिलाफ़ को कदम खणी सघनि था। हुन जेको कुझु हेसि ताईं जेको तमाशो थियो आहे मुल्क सां, उहो त उनखे फबी वेंदो न? उनखे फबी वेंदो। ऐं ॿियो त हिन वक़्तु आइन में कानून में इन वक़्त जी गुंजाइश कोन्हे त तव्हांखे चीफ जस्टिस के या सुप्रीम कोर्ट के जज बड़ी मेहरबानी ज़ोहैब ज़रदारी साहब, कुरैशी साहब, आपकी बड़ी मेहरबानी। आज हमारे पास बहुत मुख्तसर टाइम था, कोशिश की कि उन सारे इशूज़ के साथ इंसाफ किया जा सके। नाज़रीन, प्रोग्राम जो वक्त पूरो थे तो मेज़बान फयाज़ नाइच, असांजे ॿिन्ही पैनलिस्ट शाहीन कुरैशी साहब ऐं ज़ोहैब ज़रदारी साहब खे इजाज़त। सदाईं गॾु।